फ्लोटिंग सोलार अँड सोलर मेम्ब्रेन टेक्नॉलॉजीज. आतांच आमच्या ऑपोजिशन लिडरान म्हटलें की 150 मेगावॅट आणि मुखार कशें करतले काय म्हणून. आमी ऑलरेडी SJVN has identified a potential of 197 megawatt at the 4 water bodies in the state of Goa, that is Amthane Dam, Anjune Dam, Chapoli Dam and Salavli Dam. Ho report आमकां हालींच आयला. SJVN has also identified site at MPA Marmagua for installation of solar floating membrane pilot project. हे जर प्रोजेक्ट आमी हातांत घेतले विथ द हेल्प ऑफ वॉटर रिसोर्स मिनिस्टर जाल्यार आमचो जो 150 मेगावॅट जो आसा बाय 2027 इजिली कॅन बी कंप्लिटेड. इलेक्ट्रिकल व्हेकल सबसिडी. खूब जाणांनी टिका करता आसतना इलेक्ट्रिकल व्हेकलाचे सबसिडीचेर केली. ही रिलॉन्च आमी केली. 4 व्हिलरां 361 बेनिफिशरीज 911 लाख, 3 व्हिलरां 10 बेनिफिशरीज 7.8 लाख, 2 व्हिलरां 2128 बेनिफिट 5,86 लाख आणि टोटल 2347 लोकांनी साधारण 15,48,00,000 15,04,00,000 एप्रॉक्सिमेटली घेतल्या.